सबके जय जोहार, जय तराई डुअर्स। हमनी सबे जानिला आगामी 15 नवंबर के धरती आबा वीर बिरसा मुंडा कर जन्म जयंती 146वां सारा तराई और डुअर साथी भारत देश में मनाप से ले तराई और डुअर्सवासी के मैं कहे चाहो ना जे आगामी 15 नवंबर के जे धरती आबा हमार भगवान वीर बिरसा मुंडा कर जो जन्म जयंती है वो के हमने तराई और डुअर्स में बड़े धूमधाम से मनाप और साथ ही अपन सांस्कृतिक वेशभूषा भाषा कर लगिन जे हमार धरती आबा बिरसा मुंडा जल जंगल जमीन कर अधिकार कर लगिन लड़ते लड़ते आइजू अपन के बलिदान कर दिलक। तो उकरे जन्म जयंती हमनी आगामी 15 नवंबर के मना थी मनाप मनाप। तो से ले तराई और डुअर्स वासी के प्रत्येक जगह में हमार धरती आबा भगवान कर छवि मला करके कम से कम उकर जन्म जयंती मना डुअर्स कर कोना कोना में हमार पीढ़ी बन जानोक जे कि हमार आदमी समाज में भी एक स्वतंत्र सेनानी रहे जो देश कर लगिन लड़ाई कर रहे। तो सेले आई तराई और डुअर्स में बहुत खुशी कर माहौल है जे कि आगामी 15 नवंबर के जो जन्म जयंती मनाए जात ही। तो सेले हमने जानीला अलीपुर द्वार जिला में भी इबेर बड़का स्टैचू कर उत्पादन होते और डुअर्स में बहुत ऐसी जगह में बिरसा मुंडा जयंती मनाप और साथ ही अपन सांस्कृतिक वेशभूषा शिक्षा के हमार समाज के बढ़ाए कर लगिन। हमनी आदमी हमार समाज के आदमी के हमनी जानकारी दो जे नियर भगवान वीर बिरसा मुंडा हमार समाज के बचाए कर लगिन, हमार समाज के धैर्य के रखे कर लगिन, हमनी के शिक्षा दी है उस शिक्षा कर अनुसार से हमनी चलो सेले हमनी बड़े धूमधाम से 15 नवंबर के हमनी बिरसा जयंती हमनी मनाप सेले तारे और डुअर्स हमनी जितना भी बसोबास करी सबे के खुशहाली कर आह्वान देवल जाते। सब कोई हमनी धरती आबा वीर बिरसा मुंडा भगवान कर जन्म जयंती भाली भांति मनाप। सबके जय जोहार, जय तराई डुअर्स। धन्यवाद।